सब श्रोता समाज के हाथ जोड़ के प्रणाम करतनी। आई आप सबके एगो आँखी के देखल घटना पर आधारित कविता सुनावे जा रहल बनी, जौना में एगो पियरकी हाड़ी आ चिंटा में लड़ाई हो रहल बा। ताई यही बतिया के हमनी के कविता के माध्यम से सुनल जा कि बिखधर रहली बढ़हन हाड़ी जब चिंटा धैलस टंगरी, बिखधर रहली बढ़हन हाड़ी जब चिंटा धैलस टंगरी, आगे पीछे खींचे लागल तब वकील बिगड़ गेल सगरी। तो लागल होखे पटका पटकी जब लागल दुनू में जोड़े, लागल होखे पटका पटकी जब लागल दुनू में जोड़े, आ केतनो लीला हाड़ी कैली चिंटा तबो न छोड़े। तो डंक मार के उड़े चहली पीछे पड़ गल चिंटा, आ खूबे हरान हाड़ी के कैलस लगा के आपन सिंठा। तो देख तमाशा लोगवा कहे चाबस भाई चिंटा, देख तमाशा लोगवा कहे चाबस भाई चिंटा, आ जोर लगा के खिंचले रहिए लगा के आपन सिंठा। तो काट के दे फुला देली जब छूटा केहू के पावेली, काट के दे फुला देली जब छूटा केहू के पावेली, आ मत रहेली बिखी से हरदम बड़ा जोर से धावेली। तो समय कबो कमजोर करेला कबो बलवान बनौले बा, समय कबो कमजोर करेला कबो बलवान बनौले बा, आ समय आइल बा चिंटा के तो इहो जोर लगौले बा। तो सब लोगवा अब देखत रहे हमहू रहनी कगरी, सब लोगवा अब देखत रहे हमहू रहनी कगरी, आ हार ना मनलस चिंटा हाड़ी के तुरलस टंगरी। तो हम कहीं कि देखत तानी कौन पड़ेला बीसा, हम कहीं कि देखत तानी कौन पड़ेला बीसा, आ मिश्रा जी कहीं छोड़ी कुल लिखी ये पखीसा। हमारे स्कूल में एक जानी मिश्रा जी बानी, तो वहाँ कहते नहीं महाराज जी कुल का देखत तानी ये कविता लिखी। हम कहीं चली महाराज कविता लिखा जाए। तो यही बतिया के कविता के माध्यम से सुनल जा कि हम कहीं कि देखत तानी कौन पड़ेला बीसा, आ मिश्रा जी कहीं छोड़ी कुल लिखी ये पखीसा। तो दाव में जे दबा जाला ओकरे सिरे बीतेला, दाव में जे दबा जाला ओकरे सिरे बीतेला, आ देखे वाला तो यह कहेला देखल जा कौन जीतेला, देखे वाला तो यह कहेला देखल जा कौन जीतेला। नमस्कार। हमार कविता आप सबके अच्छा लागल हुई तो अधिक से अधिक लाइक सब्सक्राइब शेयर करब, कमेंट में जरूर बताइब कि कैसा लागल, ताकि यही तरह के गीत कविता के माध्यम से हम आप सबके सेवा करत रही। नमस्कार।